कब से साले तोरा के कहती थी सोमरा आंख से पत्ती पर नजर मत डाल, झाट लेखा तो पत्ती त आइल। तो एमे हम बार करी खेला हो के त लूट हो के चाही। एगो लमटेल लेकिन चश्मा पहन के त बैठ गेल बारा लौका त बार नहीं छे। आ सोमरा नजर हो गेल बा हमार नहीं खे आवा त किरकिरी मार मार दे। झाट झाट भर के लइका कब से पानी पियाई ले बा। हमर लड़वा झाक झुक करत रह के। ए मालिक सर नजर फेर के करी के छोड़ दी। ए हमर पैक बा। कौना के बेटा हो रे? बवालिया के बुलाओ तो। ए छोटलाल है ना पैसा उसा रखले होई। रखेला चोटुआ बस साला। कह ना का कहत रे? कहाँ जाता रे डेंट पेंट में? अरे जात नहीं बहनिया ला सेंट ले आवे, अबुआ कुटुम आवे वाला है। भाक बूढ़